को कि जी वो फिर यही काम करें, और ख़ास कर उन मुल्कों को बंदों को पकड़ें या उन जहाज़ों में जहाँ उनके हों, ताकि उनको रैंसम मिले। तो ये हमारी बड़ी अच्छी मीटिंग थी। हमने कोई उनसे कुछ चीज़ें डिस्कस की, स्ट्रेटजी को बनाई, क्योंकि ये जो जहाज़ है जिसमें ये पाकिस्तानी भाई थे, ये बेसिकली पुलाव का इसके ऊपर झंडा है, यानी इस मुल्क में ये रजिस्टर्ड है ये जहाज़। तो उसके अलावा फिर हमारी यहाँ पार्लियामेंटेरियन जो हैं, हालांकि समर रिसेस है, ऑलमोस्ट दर्जन के करीब वो तशरीफ़ लाए, तीनों पार्टियों से थे। वो अल्हम्दुलिल्लाह हमारी जो आपस में बड़ी फ्रैंक डिस्कशंस हुई, और मैंने नोट किया कि कुछ मिस इन्फॉर्मेशन फैलाई गई बाद में मीडिया में, वो बिल्कुल नहीं, सही नहीं थी। हमारी मीटिंग बड़ी हमेशा की तरह दोस्तों भाई हैं हमारे, पाकिस्तान के ओरिजिन के हर हमारे जो भाई बहन हैं वो हमारे लिए बड़ा काबिल एहतराम है। और बहुत बहुत ही हाकिम साहब के घर में, पाकिस्तान हाउस में, बड़ी अच्छी हमारी बड़ी तफसील से और बड़ी डिटेल से मीटिंग हुई। उसके अलावा फिर हमारी कॉमनवेल्थ सेक्रेटरी जनरल से मीटिंग हुई, वो भी एजेंडे में थी और काफ़ी महीनों से चल रही थी। तो फाइनल जब हुआ तो ये इसी ट्रिप में उसको रखा गया। तो उनके साथ भी बड़ी फ्रैंक बात बात हुई, क्योंकि इनकी जब ये इलेक्ट हुई थी तो उस वक्त पाकिस्तान की तरफ से मैं समाओ में था, और अच्छा एक फ्रेंडली रिलेशन पाकिस्तान का और कॉमनवेल्थ के हवाले से सेक्रेटरी जनरल के साथ है। तो वो बड़ा बहुत ही अच्छी मीनिंगफुल मीटिंग थी। और आप फ्यूचर में अभी चूंकि अब चोगम होने जा रहा है इस साल बारबुडस में, तो उनके हवाले से उन्होंने इनविटेशन दी प्राइम मिनिस्टर साहब कि इज अंडर अंडर कंसिडरेशन, बट अभी फाइनल नहीं है, लेकिन पाकिस्तान श्योरली विल अटेंड। पिछली दफ़ा भी मैंने अटेंड किया था ऑन बिहाफ ऑफ पाकिस्तान। तो कुछ और जो कॉमन आइटम्स एजेंडा होते हैं उनसे डिस्कस किए, कुछ रिफॉर्म्स का एजेंडे उनसे डिस्कस किए। यूथ के हवाले से आपको पता है हम को चेयर हैं, वो बहुत खुश हैं जो हमने काम किया है। डिज़ास्टर मैनेजमेंट के हवाले से मैंने उनको ऑफर किया कि हम हमारी काफ़ी एक्सपर्टीज़ है, हम पाकिस्तान अगर से 1% एमिशंस में हमारा हिस्सा है, लेस देन 1%, लेकिन हम टॉप 10 कंट्रीज़ में जो वल्नरेबल हैं। तो बड़ी उनके साथ मीटिंग में वेरी वेरी पॉजिटिव। और उसके अलावा फिर हमारी मीटिंग, मेरा जो काउंटर पार्ट है यहाँ के फॉरेन सेक्रेटरी एड मिलीबैंड, अच्छी मीटिंग हुई। वो उनसे मैं रिसेंटली चंद ही हफ्ते पहले मैं उनको मनीला में हमारी एक मुलाकात हुई थी उनके अपॉइंटमेंट के बाद। वो उस वक्त आसियान रीजनल फोरम की मीटिंग के लिए तशरीफ लाए थे। तो उनसे हमारी मीटिंग बड़ी कॉम्प्रिहेंसिव, एवरीथिंग अंडर द सन वी डिस्कस्ड, क्योंकि वो काउंटर टेररिज्म और एंटी नारकोटिक्स तो होता ही होता है। और लेकिन इस दफ़ा हमने बड़ी यानी सॉलिड आपस में बातचीत की है कि अगर हमने इतना बड़ा हमारा डायस्पोरा है, और वो माशाल्लाह एक आपके लिए एक एसेट है, जो ताल्लुक है दोनों कंट्रीज का, इकोनॉमी में है, इन्वेस्टमेंट में है, फिनटेक में है, एआई में है, आईटी में है, तो सारे एरिया जो है, जो अंडरस्टैंडिंग है वो ये कि हम अब दोनों, यानी फॉरेन सेक्रेटरी साहब यूके के, और मैं चूंकि उनका काउंटर पार्ट हूँ फॉरेन मिनिस्टर पाकिस्तान, तो हम दोनों मिल के इसको अब लीड करेंगे, और हम इन तमाम एरियाज में मिल के इसको आगे लेके जाएंगे। अभी ब्रेक्सिट के बाद आपको पता है कि हमारी करीबन 94% जो प्रोडक्ट्स यहाँ आ रही हैं, दे हैव स्पेशल ट्रीटमेंट। पाकिस्तान इज एंजॉइंग दैट ऑलरेडी। तो वो फुली ऑन बोर्ड थे कि बिल्कुल आप सही कह रहे हैं, हमें इस ताल्लुक को बढ़ाना चाहिए। हमारी गवर्नमेंट अभी फिर चेंज हुई है और मुझे जिम्मेदारी मिली है, तो ही इज़ टोटली कमिटेड कि पाकिस्तान के मिल के साथ मिलकर हमने इसको हाई प्रोफाइल लेके जाना है, नेक्स्ट लेवल ऑफ आवर स्ट्रेटेजिक कोऑपरेशन आपस में दोनों मुल्कों की। तो दैट वाज अ वेरी गुड मीटिंग। इसके अलावा उनके जो हमेश फॉक्नर के जो सक्सेसर हैं, स्टीवन डॉरथी, आई हैव डेल्ट विद हिम इन द पास्ट बट इन डिफरेंट कैपेसिटी, बट इस दफ़ा वो उस पोजीशन में है फॉरेन ऑफिस में,
تو ان کے ساتھ بھی بڑی تفصیل کے ساتھ میٹنگ ہوئی. اسکوپ اور پوٹینشیل ہے وہ کافی زیادہ ہے یو کے ساتھ. میری ان کے جو نیشنل سیکورٹی ایڈوائزر ہے NSA، ان کے ساتھ بھی بہت اچھی میری میٹنگ ہوئی. اس میں بھی ہائی کمشنر صاحب میرے ساتھ تھے. وہ نارملی وہ میٹنگ جو ہے آپ کو پتہ ہی ہے کہ NSA کی میٹنگ جنرلی آن آف کیمرا. تو ہماری میٹنگ ہم نے اس کو میٹنگ کو تو پبلک کیا تھرو فارن منسٹری کی ٹویٹ کے ذریعے، لیکن اس کی کوئی آپ کو کوئی پکچر وکچر نہیں ملی ہوگی. وہ اٹ از اسٹینڈرڈ کہ جنرلی سیکورٹی ریلیٹڈ اس طرح کی میٹنگ جو ہے وہ. تو ان سے بھی ہم نے کھل کے ساری ساری باتیں ہوئیں. مثلاً ان سب نے آئی وڈ سے جتنی میں میٹنگز کا ذکر کیا ہے انہوں نے پاکستان کے رول کو بہت سراہا. جو پاکستان نے US اور ایران کے درمیان میڈیشن کے لیے ایفرٹس کی ہیں اس کے لیے انہوں نے بہت اپریشیٹ کیا. پرائم منسٹر شہباز شریف صاحب کی لیڈرشپ کو، فیلڈ مارشل سید عاصم منیر صاحب کی لیڈرشپ کو، اور فارن آفس آف پاکستان کی لیڈرشپ کو انہوں نے بہت اس کو سراہا کہ جی پاکستان نے بہت ہی ایک بہت اچھا کردار ادا کیا ہے اس چیلنجنگ ٹائمز میں، اور اتنی میڈیشن ایفرٹس کی ہیں. تو یہ اللہ تعالیٰ کا خاص کرم ہے کہ پاکستان اکنامکلی، جب PDM کی گورنمنٹ تو 16 مہینے کی تھی، میاں شہباز شریف صاحب کو تو زیادہ وہ ٹائم نہیں ملا تھا، اٹس اونلی بس کم اینڈ گو. لیکن اس میں بھی جو لوم کر رہا تھا پاکستان کے اوپر وہ تھا، آپ کو یاد ہوگا، یہ ڈیفالٹ کا منترا، اور وہ بہت ہی سیریس تھا. اس کے بعد کیئر ٹیکر گورنمنٹ آ گئی. پھر الیکشن کے بعد جب ہم دوبارہ واپس آئے اپنا ارلی 2024، تو 2 سال جو پہلے تھے وہ ہمارے پہلا 1 سال تو کافی زیادہ ہم نے اس ڈیفالٹ سے نکل کے اسٹیبلٹی کی طرف جانے کے لیے لیڈرشپ آف میاں شہباز شریف بہت محنت کی، اور الحمدللہ پاکستان کی اکانومی اسٹیبل ہو چکی ہے. یہ اللہ تعالیٰ کا فضل ہے کہ وہ جو ڈیفالٹ منترا بالکل اب ختم ہو چکا ہے. ہمارے اکنامک انڈیکیٹرز بہت اچھے ہو چکے ہیں. آپ کو پتہ ہے کہ انفلیشن 30% تک بھی گئی ہے، لیکن اب انفلیشن جو ہے وہ سنگل ڈیجٹ کے ارد گرد ہی رہتی ہے. اور ہمارا پالیسی ریٹ جو ہے وہ بھی 22% سے کم ہو کے 11.5% پہ آ چکا ہے، تقریباً آدھا ہو چکا ہے. ہماری جو ایکسپورٹ ری فائنانس ہے وہ بھی کافی نیچے آ چکی ہے. اسی طرح ہمارا LTFF ہے، لانگ ٹرم فائنانس فیسلٹی، وہ بھی. تو میکرو اکنامک اسٹیبلٹی از دیئر. لیکن اب جو پوری کوشش ہے وزیر اعظم صاحب کی اور حکومت کی اور اکنامک ٹیم کی، وہ سارا فوکس ہے گروتھ کی طرف، تاکہ پاکستان ترقی مزید کرے، پاکستان میں جاب اپرچونٹیز ہوں، پاکستان میں پر کیپٹا انکم بڑھے، پاکستان جو ہے وہ واپس جہاں مسلم لیگ نون کی گورنمنٹ کو ڈیریل کیا گیا تھا 2017 میں تھرو اے کانسپریسی، وہ نہ صرف وہ میکرو اکنامک انڈیکیٹرز وہ اچیو کرے،